टिड़िडिंग, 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 टिड़िडिंग। हाँ, हेलो, कोन? हाँ, हेलो, मैं बोलत हों। हाँ, कोन? मैं बोलत हों, मैं। ते कोन बोलत हस? तोर दाई ददा तोर नाम नी धरे का? छेरी बरोबर मैं मैं करत हस। अरे, मैं चंदा बोलत हों रे, तोरई मुंह के। ये भाई पाको, तोर अभी अभी शादी होय यार, त तोर भौजी कहां ले मछरी उछरी नी खवास यार? मछरी किथस रे सारा, जे दिन ले बिहाव होय ते दिन ले खोइला खोइला ल खवात हे। आते तोर गिरे हाल होगे रे, ओतना दिन ले साले आय त कुकरी, त मछरी, त कोनो दिन बोकरा। आहा, भारी लार टपकत हे। नहीं, नहीं, नहीं। हे दादा, हे दादा। आज तो साले मन भर के मछरी साग खाहूं गा। पर घर जी छुट्टी के मछरी साग खाए असन नी लगे साले ल गा। आज खाहूं भैया एकदम टोटा कात ले। चल अब घर कोती जाथों जी, मोर डौकी बिचारी घर में अकेला होही, अगोरत होही बिचारी ह मोला। डहर मछरी पसरा जान दे, कोकसी बाबी रोहू कतला। चंदा, ए चंदा, कहाँ हस रे? चंदा रे, ये रे मोर चंदा, भीतरी कोती कहाँ घुसरे हस? ये वो मोर चंदा, इती आ, ये मछरी ला धर अउ लेग के रांध। आगेंव जी, बिहिनिया के निकले हो तेन हा, अभी घर में आवत हो। मोला इसने घर में अकेला रहन नी भाई जी। ओ का हे न चंदा, मैं खेत कोती गे रहेंव कांटा खूंटी ला बिने बर, त एक आध कनिक बिने हों, तहन बजार कोती चल देंव। अब ये दे मछरी लानत हों रे भई। ये दाई, मोला तो मछरी साग रांधे ला नी आय वो। अब ये मछरी साग ला धर के आहे, मैं कइसे रांधहूं ददा? कइसे चुप होगे वो? एले धर ना मछरी ला, लेग अउ जा मस्त सुग्घर अकन ले रांध दे। अब कइसे करों ददा? रांधे ला नी आय किहूं त तोर दाई ददा घर काला सीख के आय हस किही। सीखे के दिन में त हमन गोबर बिने ला जात रहेन। काला सोचत रे, एला धर ना अउ जा जल्दी से रांध, मोला अब्बड़ जोर से भूख लागत हे। चल गा, अब गली डहान ले आन दे कनी मस्त घूम के। अब एला रांधों कइसे? मोला तो समझ नी आथे, कइसे रांधों ते? का करों, कइसे रांधों, मोला समझ नी आथे। हाँ, अइसे करों का, एकदम चेज भाजी बरोबर रांधों का? नहीं, वइसन में कहाँ बनही? कुछ तो जुगाड़ करे ला लगही, तभे आज के मछरी ह चुरही। अच्छा, मोर मौसी के बेटी ल फोन लगा के पूछथों गा, वो बताही मछरी साग ला कइसे रांधथे। एक, दो, तीन, कुकुर लेड़ल बिन। जा रे फोन, मोर चिरपोटी मौसी के बेटी जगह। टिड़िडिंग, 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 टिड़िडिंग। हाँ, हेलो, कोन? हाँ, हेलो, मैं बोलत हों। हाँ, कोन? मैं बोलत हों, मैं। ते कोन बोलत हस? तोर दाई ददा तोर नाम नी धरे का? छेरी बरोबर मैं मैं करत हस। अरे, मैं चंदा बोलत हों रे, तोरई मुंह के। अई, चंदा दीदी, ते बोलत हस वो? माँ, माँ, ये वो माँ, चंदा दीदी के फोन आहे वो। अरे खेबड़ी, नहीं तो कोनो ला झन बुला रे, तोर से काम हे, तेखर सेती तोला लगाय हों। अई, का काम हे दीदी, ले ना बता ना वो। ओ का हे ना, तोर भांटो हे ना। अच्छा, अच्छा, समझ गेंव दीदी, समझ गेंव का बोलना चाहत हस। अतेक जल्दी खुशखबरी वो, अभी तो तुंहर शादी होइस हे। चुप रे, तोरई मुंह के, तोर शरम नी आय गोठियाथस ते? मछरी साग रांधे ला आथे का कि पूछत रहूं, तोर भांटो मछरी लाय हे त मोर रांधे नी आय त पूछत रहूं तोला। वाह, मोला दीदी, मोला तो नाना प्रकार के साग रांधे ला आथे वो, ये मछरी का चीज हरे? ले ना त बहिनी बता दे वो, कइसे कइसे रांधथे ते। हाँ, ले ते चूल्हा म आगी ल बार अउ डबकत पानी म ना मछरी ल डबका दे। मछरी साग ल रांधबो रे तोरई मुंह के, अमारी भाजी नी रांधन। हाँ, हाँ, वो दीदी, जानत हों, जानत हों, मछरी ल ना एकदम डबका ले, डबकाय के बाद तहन मोला बताबे। हाँ, डबका डरेंव, अब कइसे करों बता। अब ना मस्त चाय छाने वाले छन्नी म ना मछरी ला छान दे। हाँ, छान डरेंव, अब कइसे करों? अब ना कराही में 5.5 किलो तेल ला डार। हाँ, हाँ, डार डरेंव। के नहीं, अदरक, लहसुन, गोंदली, मिर्चा, प्याज, सब एक में ही तेल ला डार दे अब। हाँ, डार डरे वो, अउ कैसे करो? अब ना 1 किलो मिर्चा डाल दे, आधा किलो नमक डाल दे, अउ 3.5 किलो धनिया पाउडर ला डाल दे। हाँ, हाँ, सबो डरा गे अउ। अब ना चार लोटा पानी डाल दे। हाँ, डाल डरे हों, लेकिन एमे तो तीने लोटा अमाइस हे। हाँ, हाँ, ले कहीं नहीं हो, कहीं नहीं हो, आखिरी में डाल देबे एक लोटा ला। हाँ, हो गे, अउ कुछु करे के जरूरत नहीं है ना? नहीं, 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 पूरा बने बुनाल बिगाड़ देबे का वो? अई, अउ बचे हे वो? वाह, अभी तो मेन काम ह बचे पगली, कैसे करथस? ले बता वो, अउ का का बचे ते, मोर मइता भोगा गे एखर साग रांधत ले। अब ना, वो दार घांटे वाले दरघोटनी लान अउ मछरी ला एकदम लथपथा घांट दे। हाँ बहिनी, अउ कुछु नहीं लगे ना? हाँ, नहीं लगे, अब तोर मछरी बन के तैयार हो गे। हाँ, भारी तक चोचला हे दादा, एक कनी मछरी साग रांधे बर गऊ गा। ये पाको कहाँ हे रे? सारे ल दू चार दिन हो गे, देखबेच नहीं करो। ओला कहाँ निपोर ला देखबे, ओखर तो अभी शादी हो हे, वो निकलबे नहीं करे घर ले। लोखन ले भाई, ओखरे बर शादी हो सारे के, मोर हो रहितिस ते मैं रोज गली निकलतो भाई। वाह रे सारा रेमटा, तोरो बिहाव होही, तहूँ भुला जाबे रे, तहूँ नहीं निकलस। हाँ, अच्छा अच्छा संगवारी मन ला बदलत देखे हों गा बिहाव होए के बाद। कैसे रे बेरोजगार आदमी हो, खातू माटी पला गे तुहर रे? हमन काय खातू माटी पालबो बे, तुही मन पालो डौकी डौका। हमर तो खातू पला गे बे, कब के हमन तो ठेलहा बैठे हन। ए भाई पाको, ठेलहा हस त हमरो खातू ल पाल देबे का रे? वाह रे सारा टूटहा जांगर के, तुहर खातू ल ते नी पालन सकत बे, मैं काबर पालहूँ? अबे 100-50 ले लेबे ना बे, पाल देने कनिक। चुप बा, तुहर खातू ल तुमन पालो, हमन काबर पालबो? ये भाई पाको, तोर अभी अभी शादी होय यार, त तोर भौजी कहान ले मछरी उछरी नी खवास यार? मछरी किथस रे सारा, जे दिन ले बिहाव होय ते दिन ले खोइला खोइला ल खवात हे। अतेक तोर गिरे हाल हो गे रे, ओतना दिन ले साले आता आता कुकरी, त मछरी, त कोनो दिन बोकरा, त अउ कोनो दिन कहीं। हालत खराब नी हो रे साले बचकहा, तुमन ला बता दूं, हमर घर मछरी साग रांधे कहिके, तुमन तीनों के तीनों जी छुट्टा बरोबर ओड़ल दे दूं। ओकरे सेती किथे रे, जल्दी बिहाव नी करना चाहिए कहिके, त ते साले मोला डौकी चाहिए, डौकी चाहिए, अब खा सारा खोइलाच खोइला ला। का भाई पाको, आज का खोइला रांधे यार? आज रांधे हे मछरी खोइला। नहीं, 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 भाटा खोइला रांधे हे, भाटा खोइला। मर रे सारा, खोइलाच खोइला खा, कतना बिहाव करहूँ, बिहाव करहूँ कहात रेहेस नहीं, अब खा। त हमन ला एक आध दिन पाल्टी वाल्टी नी देस यार पाको? का पाल्टी देंव भाई, मैं खुदे कंगला परे हूँ, मैं तुमन ला काला पाल्टी दे डरहूँ यार। अतेक भी कंजूसी झन कर रे सारा, अभी डौकी लाए 4 दिन नी होए हे, अभी शुरू हो गे तोर कंजूसी करई। आधा किलो मछरी बनवाबे अउ दू ठोक पौवा लेबे, ओखरे बर घलोक भारी सोचथस बे पाको। ले फट ले चल, जल्दी जाबो। पौवा किहू त भले पौवा पिया दूं भाई, लेकिन मछरी नी खवान सकों यार। पौवा काबर मोर घर में माड़े हे, मैं अभी धर के लान के पिया देथों तुमन ला। ले लान सारे ला पौवा च ला लान, मछरी ले का दिन अउ खवात रहिबे। ले चल ठीक हे, तुमन ह ना डिस्पोजल पानी पौवा ला धर के भैरा काका कोठार के पाछू म आहू, मैं उही मेरन आवत हों। सुन ना भाई पाको, उही डाहन ले एक दू ठोक आमा के चटनी लान देबे न यार। हमर घर के त आमा के चटनी पूरा रुआ रुआ हो गे हे बे। छी, सारा हो, रुआ रुआ वाले चटनी घलोक रखे हो रे, अतना दिन ले चटनी घलोक नी डारन सके हो। तोर बिहाव के नाश्ता मन तो बचेच होही, नाश्ता ला लेबे ना, चखना के काम आ जाही। हव रे, सारा जी छुट्टा हो, ले चल जाओ। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं। ए सारा पाको, अतना बेर होगे, कइसे नी आए हे रे? मोला तो ओखर डौकी ह आवन नी देत तइसे लगथे रे। गए रे दारू पिए के सपना देखा लिस, सारा घर में जा घुसर गे रे। हाँ, हाँ, चूतिया बना दिस तइसे लगथे बे ओहा। ते चूतिया आदमी बे, तोला अउ कोन बनाही? सारा तुही मन हो। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, मैं तो दारू पीहूं रे, टोटा के हाथ ले दारू पीहूं। दारू पीहूं, दारू। दू ठोक गटर पौवा ला सारा, उ टोटा के हाथ ले दारू पीहूं किथे। देख भाई, दू ठोक पौवा में तोर मन नी माड़त होही त मत पी, काबर हमन पी लेबो, हमर मन माड़ जी, कइसे रे? हाँ, हाँ, जेखर मन नी हे तेन मत पिए गा, हमन पी लेबो। वाह, वाह, मैं पीथों भाई, वो आधा आधा में मोर हो जाथे, नी लगे मोला जादा कन। ले चल, जल्दी जल्दी बनाओ तो, मोर बाई खाना खाए बर चिल्लावत रहिस हे। दे रे पोकरी, डिस्पोजल ला दे तो। मैं कहाँ डिस्पोजल ला देहूँ सारा, मोला मांगबे त गचका उचका देहूँ, मैं बता देहूँ। त तुमन डिस्पोजल ला नी लाहो रे सारा बइहा हो। मैं ह पोकरी लाही कि नी लाहों बे, नी ला रहितेंव। चलो बे सारा हो, इसने सीसी सुद्ध मारो आधा आधा, चलो तो। गट गट गट। होगे, होगे, होगे ना सारा, कतेक ला पीबे, होगे, हमू मन पीबो रे। दे चखना ल दे रे। हाँ, बिकट कड़ू हे रे। आहा। कड़ू हे रे। वाह रे सारा, दुनिया ल बाहिर तिही भर पियत हस। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, मैं तो दारू चल तो भाई, मैं घर तरफ निकलत हों, खाना पीना खा के अउ आहूं घूमे बर। चंदा, ए चंदा, खाना ला रे। आज खान दे गा मछरी ला, आज कांटा फांटा ल कुछ नी निकालों, सब सुद्धा लीलहूं गा। ए ले जी, तोर मछरी जुड़ावत हे, भारी बेर में घलो कहास। ले खा, मैं पानी लावत हों, हैं? अउ पानी ला, फेर कहीं ला, ला, सारे ला, मोला दमोरन दे पहिली मछरी ला। आहा, भारी लार टपकत हे। नहीं, नहीं, नहीं। हे दादा, हे दादा। पानी लाओ। पानी। ये ले, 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 का होगे, का होगे? आहा, का चप्पू रे दादा। अउ पानी ला, अउ ला दादा। कइसे होगे जी, कइसे एकदम हफरत हो? मिर्चा ल मरे जिए ल भर दे निपोरी, अउ कइसे हफरत हस किथस? अई, मिर्चा जादा होगे का जी? अरे, में का चीज कम हे? नमक ल देखबे त ओहू भरे हे, मिर्चा ल देखबे त अनकरहा भरे हे। का चीज कम हे, बता ना तिही हा। अई, मोर मौसी के बेटी ल पूछ पूछ के रांधे हों जी। अरे, रांधे नइ आय त मोला बताते नहीं, मैं नइ रांधतेंव। कहाँ कहाँ दूसर दूसर ला पूछ के पूरा साग के साग ला बिगाड़ दे, मुँह ल बिगाड़ दे। हाँ, हाँ, दादा। हाँ, ए दाई। हाँ, शक्कर उक्कर ला लान वो। हाँ, हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे उमेश कोसरिया, सांझरी बालोद से, आशा वर्मा, नागपुर से, लीलाराम साहू, बुचीपार से, बाबाजी सरवण, एसीसी जामुल से, दीपांशु देशमुख, पीपरछेड़ी देमार धमतरी से, शैलेंद्र कुमार बघेल, रांझी से, वेद प्रकाश साहू, रायपुर से। अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।